तो उम्मीद करतनी कि स्वस्थ रही मस्त रही। तो दीपक जनरल स्टोर में आ जाइए सब लोग कि आप नया शादी विवाह जो भी सामान खरीदे कोई परचून के, तो बस हल्दी से लेके विवाह तक सब सामान पड़ल वही हैं। तो सब सामान पड़ल बटे तो आई ले जाए। बहुत अच्छा अच्छा सामान बड़ी सन ये देख लो, बहुत अच्छा लगे। अनेकों सामान हमरा ले जाए खोला अपना खातिर शौक श्रृंगार खातिर, तो हम आई ले यहीं पर ले जाए खातिर। तो आपको सब आई लोग ले जाए खातिर सब चीज़ बढ़ल बाटे। तो दुदही स्टेशन रेलवे ढाला के पास में बाटे। आई लोग कैमरा के माध्यम से सब चीज़ दिखा रहल बनी। तो देखिए सब तो देख लो कितना सुंदर फोटो बाटे। जो चीज़ भी चाहिए आप सभी लोग के तो आई लोग यहाँ पर लेके जाए लोग, हल्दी खातिर लेके जाए लोग। बहुत सुंदर लागत बाटे देखी लोग। दुकान के नज़ारा कुछ और ही बाटे देखी लोग। बरमाला है दे बाटे कितना अच्छा बाटे। तो शादी खातिर लेके जाए लोग। एक डिजाइन नहीं बाटे, हर डिजाइन बाटे। तो सब सेटे यहाँ सब बाटे। आई लोग दिखाओ तनी। तो अगर जरा जरा चाहिए दुदही मार्केट में आ जाइए रेलवे ढाला के पास। हाँ किराना मंडी देख लो कितना सुंदर बोर्ड बाटे। यहाँ अनेकों सामान मिली, आप सब खाली आके लेके जाए लोग। हर सामान बाटे जो भी चाहिए, लड़की के विदाई के सामान जो भी चाहिए सब चीज़ बाटे। देख लो कितना सुंदर लागत बाटे। मेहंदी की कॉपी भी बाटे। तो आए लोग फिर अगला वीडियो में हम आप सबसे मिलता नहीं।